जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हव आप मन हा? आशा करथव बहुत बढ़िया होहू। त आज आंवला पूजा के विधि नियम दिखात हव वीडियो म। त ए हमर गांव के महिला मंडली हरे, जेन मन ह करत आंवला पूजा, आंवला पेड़ के पूजा। तो देखव संगवारी हो, सुग्घर अकन आंवला पूजा के विधि नियम, अउ अब करत हे पूजा, मतलब पूजा करे के बाद करत हवय आंवला पेड़ के परिक्रमा। त चलो संगवारी हो, सुंदर अकन भजन के साथ म देखव आंवला पेड़ के परिक्रमा। ब्रह्मा जी आना संग ब्रह्मनी को ला। सुंदर डमरू बजाना हमारे हरि कीर्तन में। सीता को लाना जी, सीता को लाना। सुंदर डमरू बजाना हमारे हरि कीर्तन में। आ जइहौ कृष्ण मुरारी हमारे। जल चढ़ाऊं मन में डराऊं। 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 ओ तो मछली जुठार मेरा मन है लाचार महादेवा। शिव जी कैसे करूं तेरी सेवा। ओ तो मछली चढ़ाऊं मन में डराऊं। फूले चढ़ाऊं मन में डराऊं। नेह लागे राम चरणन की। मोहे नेह लागे। आंवला पेड़ के 12 भांवर परिक्रमा हो गे हवय, अब करही आरती। तो चलो चलथन आरती बर। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा भक्ति बढ़ाओ, संतन की सेवा। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के पूजा आरती हो गे संगवारी हो। अब आंवला पेड़ से लगही भेंट, त 12 बार ले भेंट लगथे। अब सब ले आशीर्वाद ले लिही अउ पूजा हो गे पूरा। तो ए हरे आंवला के पेड़। तो इहाँ हमर गांव के जोन महिला मंडली हावे, ओमन ह हर साल कार्तिक पुन्नी के दिन म आंवला पूजा करथे। अउ यही मेरन खाना बनाथे अउ सबो झन मिलजुल के खाथे। तो अब पूजा पाठ तो हो गे हवे, अब पूजा करे के बाद सबो झन मिलजुल के करत हे भोजन। तो खीर पूड़ी अउ लौकी के सब्जी बने रहिन हवे। अइसने मिलजुल के कुछु काम ला करे ले बहुत खुशी मिलथे, है ना संगवारी हो? त आप जम्मो संगवारी मन ला कार्तिक पुन्नी अउ आंवला पूजा के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं अउ बधाई। त अब हमन घर आ गेन, हो गे संझा के बेरा। त मंझनिया के खाना ला तो उहें खा रेहन, अब सांझ के खाना घर म बनाबो। त मैं बनात हूँ आज सरसों के साग, अउ मोर माँ ह एला काट के रख ले रहिस हे, त मैं काटत नइ दिखाए हव। तो ए कटा गे हवे भाजी ह, अब मैं एला पानी म अच्छा से धो लेथव। अब पानी म धोए के बाद एला पकाए ला लगही संगवारी हो, त मैं कुकर में एला पका लूहूँ। अब पानी ला निथार निथार के कुकर म डाल लेथव। अउ आज मैं ह सरसों के साग म डालहूँ चना के दाल। तो चना के दाल डाल लेथन अब एमा। भाजी अउ चना के दाल ला मैं बढ़िया से पका लूहूँ। अब एमा डालत हव मैं ह एक मग्गा पानी। अब कुकर के ढक्कन ला लगा लिए हव। अउ आज मैं बनात हव सिगड़ी म, त सिगड़ी म कोयला दग गे रिहिन हावय, त एमा मैं चढ़ा लिए हव कुकर। अउ अब भाजी जोन हे उबल गे हेवे, त एला मैं ह पानी ल पहिली निथार लेथव, काबर कि सरसों भाजी थोड़किन कड़वाहा होथे। अउ एला एक पानी अउ धो लेथव, एकर रइलाहापन ला निकाले बर। तो अब भाजी देखो, पानी निथर गे हावय। अब एला हमन ह बघारेंगे। तो भाजी ला बघारे बर मैं कढ़ाई चढ़ा ली हूँ अउ तेल घलो गरम हो गे हे। त एमा डाल देथव मैं लहसुन। अउ जम्मो भाजी ला तो लहसुन मिर्चा म ही बघारथे संगवारी हो। त मैं लहसुन मिर्चा अउ टमाटर ला बढ़िया ले भूंज लेथव। अब लहसुन मिर्चा अउ टमाटर बने भुंजा गे हे, त एमा डाल लेथन नमक। अउ नमक डाले ले टमाटर अउ बढ़िया से पिघल जही। तहन एमा डाल देबो भाजी, जौन भाजी ला हमन ह पानी निथार के रखे रहे हवन। अब भाजी ला डाले के बाद फोरन म बढ़िया से मिला लेबो। अउ भाजी ह फोरन में बहुत बढ़िया से मिल गे हावय, त एला ढक के पका लेथन। अब हमर सरसों के साग बन के हे तैयार। तो आज के सरसों के साग कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू, अउ आपो मन ह घर म बना के जरूर खाहू। ए हरे हमर अभी, अउ एला लगत रिहिस हे जाड़, अउ एकर सोए के बेरा घलो हो गे रिहिस हे, त ए सोए के कोशिश करत रिहिस हावय। त आप मन ला आज के वीडियो किसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू, अउ बढ़िया लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।